के उमर अभी बाबे तोहर काचे आइल बंगाली से बिहारी में नाचे। 16 के उमर अभी बाबे तोहर काचे काहे के बाजी तू लगाबा तारे जान के काहे के बाजी ते लगाबा तारे जान के। लहंगा उठा के ते देखा दे न समान के लहंगा उठा के ते देखा दे न समान के लहंगा उठा के ते देखा दे न समान के माना तू गोरावा में आब लेके 10 टकिया तू मुँह में दबाब कर जनी न खरा तू गोरावा में आब लहै 10 टकिया तू मुँह में दबाब बुढ़ऊ लोग कह ताकि नहीं खे तोहरा मान के बुढ़ऊ लोग कह ताकि नहीं खे तोहरा मान के। तो लहंगा उठा के ते देखा दे न समान के लहंगा उठा के ते देखा दे न समान के लहंगा उठा के ते देखा दे न समान के उठा के ते देखा दे न समान के देखा दे न समान के लहंगा उठा के ते देखा दे न समान के देखा दे न समान के। राइस न मनबे तो करे बरियारी सनी जा सुधा करके चले रंगदारी राइस न मनबे तो करे बरियारी सनी जा सुधा करके चले रंगदारी राइटर सोनू चढ़ी जई है महंचे पफान के राइटर सोनू चढ़ी जई है महंचे पफान के। तो लहंगा उठा के ते देखा दे न समान के लहंगा उठा के ते देखा दे न समान के।